ज्वजलपा, नमस्ते, भिं सुथ। नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि विनिता। जि सञ्जिला। राष्ट्रिय जनमोर्चा एमसीसी सम्झौता नेपाःया हितय् मदुगु व गम्भीर राष्ट्रघाती जूगु धाःगु दु। असार 11 गते च्वंगु पार्टीया केन्द्रीय समितिया अनलाइन बैठकं थुजोगु निर्णय याःगु पार्टी नायः चित्रबहादुर केसीं छगू विज्ञप्ति सार्वजनिक यासें जानकारी ब्यूगु खः। एमसीसी अमेरिकाया हिन्द प्रशान्त रणनीतिया अंग जूगु नं राष्ट्रिय जनमोर्चां दाबी याःगु दु। केन्द्रीय समितिया बैठक थीथी गुगु विधेयक निर्णय याःगु खःसा भारतं नेपाःया जल, जमिन व जनसंख्यायात अतिक्रमण याना वयाच्वंगु नं पार्टीया द्वपं दु। थुलि जक मखु, भारतीय सत्तारूढ दल भाजपां नेपालय् धर्मनिरपेक्षता अन्त्य यानाः उकिया आधारय् राजतन्त्रया पुनर्स्थापना यायेगु कुतः याना वयाच्वंगु पार्टी निष्कर्ष पिकाःगु दु। नेपालय् कोरोना भाइरसया संक्रमितया 12309 म्ह थ्यंगु दु। म्हिगः शनिबाः तक स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं संक्रमितया ल्याः 12000 पूवंगु जानकारी ब्यूगु खः। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमया कथं म्हिगः शनिबाः तक थप जूपिं 120 म्ह मिसा व 434 म्ह मिजंपिं खः। मुक्कं 10940 म्ह मिजं व 1307 म्ह मिसा संक्रमित जूगु दु। संखुवासभाया लोकेपांगामा केन्द्रबिन्दु जुयाः 3.9 रेक्टर स्केलया भ्वखाय् ब्वःगु राष्ट्रिय भूकम्प मापन केन्द्रं धाःगु दु। अथे हे चान्हि दोलखाया सुस्पाछेतावती केन्द्रबिन्दु जुयाः 3.8 रेक्टर स्केलया भ्वखाय् ब्वःगु खःसा भ्वखाय् चान्हि 12 बजे जुयाः 40 मिनेटय् ब्वःगु धकाः केन्द्रं धाःगु दु। थ्वया न्ह्यः उखुन्हु सुथय् 4 बजे जुयाः 11 मिनेटय् दोलखाया जूगु केन्द्रबिन्दु जुयाः 3 रेक्टर स्केलया भ्वखाय् ब्वःगु खःसा म्हिगः सुथय् नं दोलखाया नाम्दु केन्द्रबिन्दु जुयाः 3.7 रेक्टर स्केलया भ्वखाय् ब्वःगु खः। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुलिं समाचार संकलनया निंतिं वःपिं पत्रकारतय्त जूगु दुर्व्यवहारयात कयाः थःपिनिगु ध्यानाकर्षण जूगु खँ धाःगु दु। नुवाकोट जिल्ला तारकेश्वर गाउँपालिकाया वंगु असार 10 गते बुधबाः खुन्हु जूगु गाउँसभाया समाचार संकलन यानाच्वंपिं पत्रकारतय्त जूगु दुर्व्यवहारयात कयाः दबुलिं थज्याःगु ध्यानाकर्षण याःगु खः। दबूया मू छ्याञ्जे सुनिल महर्जनं जारी यानादीगु प्रेस विज्ञप्ति गाउँसभाय् गाउँपालिका अध्यक्ष नीति तथा कार्यक्रम न्ह्यब्वइगु ज्याझ्वःया समाचार संकलन यानाच्वंपिं दबूया दुजः त्रिशूली खबर वाःपौया सम्पादक नवदीप श्रेष्ठ व मिकस एफएमया प्रमुख विष्णुप्रसाद अधिकारीयात दुर्व्यवहार यानाः आक्रमणया कुतः जूगु व टिभी त्रिशूलीया समाचार प्रमुख सुजित भण्डारीयात जूगु आक्रमणया कुतः सवारी साधन व क्यामेरा लाका कयाः तछ्याना ब्यूगु घटना तसकं निन्दनीय जूगु खँ धाःगु दु। गाउँपालिका वडा नम्बर 1 या अध्यक्ष दयानिय अधिकारी, 2 वडा अध्यक्ष सूर्यमान श्रेष्ठ व 3 वडा अध्यक्ष ज्ञानेन्द्र तामाङया संलग्नताय् उगु घटना जूगु विज्ञप्तिं धयातःगु दु। प्रेस स्वतन्त्रताया संरक्षणया निंतिं व्यापक अभ्यास यायेमाःगु इलय् जनप्रतिनिधिपाखें थुकथंया व्यवहार आक्रामक जूगु कुतः जूगु घटनायात कयाः थःपिनिगु ध्यानाकर्षण जूगु धासें घटनाय् संलग्न दोषीयात तत्काल कारबाही व पीडितयात क्षतिपूर्ति बीत नं माग याःगु दु। नेपाःया जनसंख्या गुलि धकाः न्यंसा 3 करोड धायेगु यानाच्वंगु खः, तर आः धाःसा धात्थें 3 करोड थ्यंगु दु। केन्द्रीय तथ्याङ्क विभागं शुक्रबार न्हिनय् नेपाःया जनसंख्या 3 करोड 634 क्यंगु दु। विभागया महानिर्देशक नवीन लाल श्रेष्ठया कथं थ्व वैज्ञानिक आधारय् प्रक्षेपण याःगु जनसंख्या खः। 2068 या जनगणनाय् जन्मदर, मृत्युदर व थाकुयाः ह्यूगु दरया आधारय् थ्व जनसंख्या क्यंगु खः। 2068 सालया जनगणना कथं नेपाःया जनसंख्या 2 करोड 64 लाख 54,504 थ्यंगु खः। 12 गू राष्ट्रिय जनगणना 2078 असारय् जुइगु धाःगु दु। नेपालय् नं सलहकिचा दुहां वःगु दु। बारा व सर्लाही जिल्लाय् सलहकिचा खनेदुगु कृषि व पशुपन्छी विकास मन्त्रालयं जानकारी ब्यूगु दु। बारा व पर्साय् सलहकिचा खनेदुगु खबर वंगु मन्त्रालयया प्रवक्ता सहसचिव डाक्टर हरिबहादुर केसीं जानकारी ब्यूगु खः। प्रवक्ता केसीं धाःगु दु, बाराया कृषि ज्ञान केन्द्र प्रमुख जितेन्द्र यादवं सलहकिचा वंगु धाःगु दु। प्राविधिक पुचः खतय् जूगु दुसा सलहकिचाया पुचलं नेपालय् क्षति याःगु व मयाःगु धाःसा छुं सी मदुगुनि। लकडाउन छसके धुंकाः नेपाल सरकारं राजस्व मुंकेगु ज्यायात तीव्रता ब्यूगु दु। आन्तरिक राजस्व विभागं चालु आर्थिक दँ क्वचाइगु लिपांगु महिना असारया 11 दिंया अवधि जक 24 अर्ब सिबें अप्वः राजस्व मुंकूगु दु। थथे आपालं राजस्व मुंकेत ताःलाःगुलिं सरकार मखः जूगु दु। स्वलाया मदिक्क लकडाउनया हुनिं अतिकं न्यून राजस्व मुंकूगु खःसा सरकारं लकडाउन छ्वासुके धुंकाः राजस्व दयेकेगु क्रमय् नं वृद्धि जूगु दु। विभागया कथं असार 1 गतेनिसें 12 गते तकया दुने मुक्कं 24 अर्ब 25 करोड राजस्व सरकारया धुकुतिइ दुकाःगु दुसा थ्व मध्ये आयकरपाखें 15 अर्ब 65 करोड, अन्तःशुल्कपाखें 3 अर्ब 8 करोड व मूल्य अभिवृद्धि कर भ्याटपाखें 8 अर्ब 16 करोड तका दां राजस्व मुंकूगु दु। नेपाली कांग्रेसया केन्द्रीय पदाधिकारी बैठक थौं आइतबाः च्वनीगु जूगु दु। पार्टी केन्द्रीय ज्याकू सानेपाय् न्हिनय् 2ता इलय् च्वनीगु धाःगु बैठकय् समसामयिक राजनैतिक घटनाक्रमया विषयसं व पार्टीया 14क्वःगु महाधिवेशनया कार्यतालिका न्ह्यब्वइगु धाःगु दु। कोभिड-19 संक्रमणया निंतिं पार्टीया महाधिवेशन कार्यतालिका क्वःछी धुंकाः कांग्रेसं थ्व विषयसं सहलह यायेत पदाधिकारी बैठक आह्वान याःगु उपसभापति विमलेन्द्र निधिं जानकारी ब्यूगु दु। कांग्रेसया 13क्वःगु महाधिवेशन धाःसा 2072 फागुनय् क्वचाःगु खः। भारतया जयनगरनिसें नेपाःया धनुषाया जनकपुर जुयाः कुर्था तक सञ्चालन जुइगु रेल भारतया हे ग्यारेजय् थानाच्वंगु दु। थीथी इलय् प्राविधिक कारणं क्यना हये मजुयाच्वंगु रेल आः हाकनं कोरोना भाइरसया कारणं हये मफुगु खँ धाःगु दु। नेपाल सरकार अन्तर्गतया रेल विभागं भारतय् दय्काच्वंगु रेल नेपाः हयेगु धकाः तःक्वः धाये धुंकूगु दुसा रेल नेपाः हयेगु धाःसा अझ निश्चित जुइ मफुगु धाःगु दु। रेल विभागया अधिकारीतय्सं हे रेल नेपाः हयेगु ई क्वःछिनाः धाये फयाच्वंगु मदुसा विभागं वंगु चैतय् हयेगु धकाः धाःगु खः, तर कोरोना भाइरसया कारणं नेपाः व भारतय् लकडाउन जूगुलिं रेल हयेत समस्या जूगु खँ धाःगु दु। भारतय् रेल दय्केगु ज्या धाःसा क्वचाय्के धुंकूगु दुसा रेल हयेत समस्या जुयाच्वंगु खँ रेल विभागया पदाधिकारीपिन्सं धाःगु खः। नेपाल सरकारं भारतीय कम्पनी कोंकण रेलवे कर्पोरेसनयाके रेल न्यायेगु सम्झौता याःगु खःसा सम्झौता कथं नेपाल सरकारं 85 करोड तका भुक्तानी याये धुंकूगु दुसा ल्यं दनिगु भुक्तानी नेपाल रेल थ्यनेवं यायेगु सहमति जूगु खः। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। हाकनं पिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेसन अन यानादी धकाः मनंतुनाच्वना। प्राविधिक पासापिं युनिको रोबिनत सुभाय् बिसें जि सञ्जिला। जि विनिता। यात नं वनेगु उजं बियादिसँ। सुभाय्, जय मांभाय्।